फै गौरव गगैया फै गौरव गगैया फैब्लाबो जेबो गोहोम गोग्लैया खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव आसामनि मन्त्रि बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा जे गौरव गगैनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों खख्लाबारि बियाबाव बे समाव गौरव गगैया बिसायख'थि फोसावदिंनो बाहागो लागोन होननानै बाथ्रा बुंदिंनाय एबा खौरांगिरिया सोंदोंमोन उरखावग्रा ब्रह्म बिथांनाव आरो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा फिननाय होदों जे गौरव गगैया फैब्लाबो गौरव गगै फैब्लाबो बिथाङा खख्लाबारियाव जेबो गोहोम गोग्लैया आरो खख्लाबारि बियाबाव बिथाङा सोरखौ मदद होयो आरो सोरजों थायो जेबो गोहोम गोग्लैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा আহক গৌৰৱ গগৈয়ে সমালোচনা কৰে নে সমৰ্থন কৰে এইটোলৈ কাৰো কোনো প্ৰভাৱো নাই ক্ষতিও নাই লজো নাই बे समाव राजखान्थियारि बिथिङा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों बे समाव हाद्रि सारलायनाय राजखान्थियारि जे बाथ्रा एबा बे समाव बेजों सोंखारिलायनाय एबा बाथ्रा दान्थिलायनाय हाबाफारिया बारजेननो हमबाय आरो बे समावनो बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा गौरव गगैनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों गौरव गगै बिथाङा बुंथिदों जे गौरव गगैया फैब्लाबो एबा खख्लाबारि बियाबाव फैब्लाबो बे जेबो गोहोम गोग्लैया मानोना खख्लाबारियाव रावबो कंग्रेस खालामग्रा रावबो गैया आरो बे समाव जेबो गोहोम गोग्लैया सोरखौबा मदद होयोब्लाबो जेबो गोहोम गोग्लैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा আহক গৌৰৱ গগৈয়ে সমালোচনা কৰে নে সমৰ্থন কৰে এইটোলৈ কাৰো কোনো প্ৰভাৱো নাই ক্ষতিও নাই লজো নাই আহক গৌৰৱ গগৈয়ে সমালোচনা কৰে নে সমৰ্থন কৰে এইটোলৈ কাৰো কোনো প্ৰভাৱো নাই ক্ষতিও নাই লজো নাই আহক গৌৰৱ গগৈয়ে সমালোচনা কৰে নে সমৰ্থন কৰে এইটোলৈ কাৰো কোনো প্ৰভাৱো নাই ক্ষতিও নাই লজো নাই আহক গৌৰৱ গগৈয়ে সমালোচনা কৰে নে সমৰ্থন কৰে এইটোলৈ কাৰো কোনো প্ৰভাৱো নাই ক্ষতিও নাই লজো নাই আহক গৌৰৱ গগৈয়ে সমালোচনা কৰে নে সমৰ্থন কৰে এইটোলৈ কাৰো কোনো প্ৰভাৱো নাই ক্ষতিও নাই লজো নাই আহক গৌৰৱ গগৈয়ে সমালোচনা কৰে নে সমৰ্থন কৰে এইটোলৈ কাৰো কোনো প্ৰভাৱো নাই ক্ষতিও নাই লজো নাই আহক গৌৰৱ গগৈয়ে সমালোচনা কৰে নে সমৰ্থন কৰে এইটোলৈ কাৰো কোনো প্ৰভাৱো নাই ক্ষতিও নাই লজো নাই আহক গৌৰৱ গগৈয়ে সমালোচনা কৰে নে সমৰ্থন কৰে এইটোলৈ কাৰো কোনো প্ৰভাৱো নাই ক্ষতিও নাই লজো নাই আহক গৌৰৱ গগৈয়ে সমালোচনা কৰে নে সমৰ্থন কৰে এইটোলৈ কাৰো কোনো প্ৰভাৱো নাই ক্ষতিও নাই লজো নাই